दिगपहंडी घर दिगपहंडी ब्लॉक आमर दिगपहंडी रे निहाती आवश्यक गोटे शीत भंडार हम सरकार कौन जोगे दौना सरकार को आपण भोट देले समस्ते भोट देले हाँ भोट देले किंतु कार्यकारी होनी काছে ଆମକୁ ନିହାତି ଦରକାର शीत भंडार हेले आपण यशस्वी प्रधानमंत्री की अनुरोध करंतु प्रधानमंत्री अनुरोध करছি हाँ आम दिगपहंडी गोटे शीत भंडार कराଯାଉ अति चंचल ଅତି ତନ୍ତ୍ର କରାଯାଉ माने पंचायत इलेक्शन पूर्व ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନ ପୂର୍ବରୁ ଆଉ ନିହାତି ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ मोहन माझी की डायरेक्शन दियंतु ମୋହନ ବାବୁକୁ ଆମେ ଜଣେଇ ଦେଉଛୁ ଯେ ଆମକୁ ନିହାତି ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଏଲ୍ଆଇ ପମ୍ପ ଜୋରସୋର ବସାନ୍ତୁ हाँ ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ बस ଏଲ୍ଆଇ ପମ୍ପ ବସେଇଲେ ଆମେ ଚାଷୀମାନେ ଉପକୃତ ହବୁ ମୋହନ ବାବୁକୁ ମୋର ବିଶେଷ ଅନୁରୋଧ धर्मेन्द्र प्रधान कही छाड़ हे मोदी दब 3,300 यूनिट बिजुली ଆମର ବିଜୁଳି ମାଗଣା ଦେବା ପାଇଁ କହିଥିଲେ किए प्रधानमंत्री କହିଥିଲେ मोदी दब 300 यूनिट कहीं ମୋଦି କାହିଁ କିଛି କାମ କରିଲେନି धर्मेन्द्र प्रधान तांकर वकिलाती करते ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ ତାଙ୍କର ଓକିଲାତି କରୁଥିଲେ कार्यकारी है କାର୍ଯ୍ୟକାରୀ କିଛି ନାହିଁ କଣ କରିବୁ ଆମେ धर्मेन्द्र प्रधान बदनाम करदे मोदी शासन को ମୋଦିଙ୍କ ଶାସନକୁ ବଦନାମ କରିଦେଲେ आउ अमित शाह दायित्व नहीं ଅମିତ ଶାହ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି आउ से वर्तमान चा बिकुले प्रधानमंत्री करके आगे चलाउछन्ति अदानी अंबानी ଆଦାନୀ ଆମ୍ବାନୀ हाँ ଏକ ଦିଟା କମ୍ପାନୀ ଧରି ସେମାନେ ଚଳୁଛନ୍ତି गुजराती शासन चलती ଗୁଜରାଟ ଶାସନ ଚାଲିଛି चलती आम ओडिशा आ किसी उन्नति होनी କିଛି ଉନ୍ନତି ହଉନି समस्त को भिकारी करके रखिछन्ति ସମସ୍ତଙ୍କୁ ଭିକାରୀ କରି ରଖୁଛନ୍ତି मागଣା ଚାଉଳ ମାଗଣା ଚାଉଳ आ सब लोक मैंने अळुसुआ ହେଇକିରି ସବୁ ଲୋକମାନେ ହଉଛୁ ଆଜ୍ଞା ଦାଦନ ଖଟୁନାହାନ୍ତି ଘରେ ବସି ଖାଉଛନ୍ତି ଖାଉଛନ୍ତି ଏ ସବୁ ଯୋଗୁ ଏସବୁ ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର ହଉନି କିଛି ହଉନି ଆଉ। ଭଣ୍ଡାର କିଛି ନାହିଁ ଆମେ ଉନ୍ନତି କିଛି ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ଏଲ୍ଆଇ ପମ୍ପ କିଛି କୋଉଠି ଜମି ମହଙ୍ଗା ମହଙ୍ଗା ମଧ୍ୟ ସବୁ ପଡିଲା ରୋଜଗାର ନାହିଁ କାହାର ରୋଜଗାର କିଛି ନାହିଁ ବେରୋଜଗାରୀ କଳାଧନ ଆସିଲାନି ହଁ କଳାଧନ ଆସିଲାଣି ଆଉ ଇଏ ବିଜୁଳି ଆସିଲାନି କଳାଧନ ଆସିଲାନି ରୋଜଗାର ନାହିଁ ରୋଜଗାର ହଁ ଆଉ ଏ ସବୁ ଯାକ ଏବେ ଅମିତ ଶାହ ଏବେ ଆମର ଫାଇନାନ୍ସ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟରୁ ନେଇଗଲେଣି 200 କୋଟି ଟଙ୍କା से स्विस बैंक रे बांधिया स्विस बैंक रे बांधिया अमित शाह 200 कोटी टका नहीं सारे सतना मिछ तदंत करा जीवो कि सतना मिछ तदंत करा जीवो निजे अमित शाह कहबे कि नहीं चोती कि नहीं निजे अमित शाह कहबे तो नहीं कि नहीं आ कोन कोन समस्या कोन आ समस्या कोन है सब चाकरी बाकरी किसी देबिल कहले किसी बाहर करनती सब बेकार हेले महंगा बढ़िला रोजगार नहीं बेरोजगारी चलती सब दादन खटिया जाउछथि दादन खटिया